श्री हनुमानस्तवराजः विनियोगः। ओम अस्य श्री हनुमतस्तवराजस्तोत्रमन्त्रस्य वशिष्ठ भगवान ऋषिः अनुष्टुप छन्दः। श्री हनुमान देवता राम बीजं ह्रीं शक्तिः ह्रूं कीलकं मम श्री हनुमत प्रसाद सिद्ध्यर्थे जपे विनियोगः। अथ ध्यानम् उद्यनमार्ताण्डकोटिप्रकटरुचिकरं चारुवीरासनस्थं मौञ्जी यज्ञोपवीताभरणमुरुक्षिखा शोभितं कुण्डलाङ्गं भक्तानामिष्टदं तं प्रणुत मुनिजनं वेदनादप्रमोदं ध्यायेद्देवं विधेयं प्लवगकुलपतिं गोस्पदीभूतवार्धिं। श्री हनुमान महावीरो वीरभद्रवरोत्तमः वीरशक्तिमतां श्रेष्ठो वीरेश्वरवरप्रदः यशस्करः प्रतापाढ्यो सर्वमङ्गलसिद्धिदः सानन्दमूर्तिर्गहनो गम्भीरस्सुरपूजितः दिव्यकुण्डलभूषाय दिव्यालङ्कारशोभिने पीताम्बरधर प्राज्ञ नमस्ते ब्रह्मचारिणे कौपीनवसनाक्रान्ता दिव्ययज्ञोपवीतिने कुमाराय प्रसन्नाय नमस्ते मौञ्जीधारिणे सुभद्रा शुभदाता च सुभगो रामसेवकः यशः प्रदो महातेजा बलाढ्यो वायुनन्दनः जितेन्द्रियो महाबाहुर वज्रदेहो नखायुधः सुराध्यक्षो महाधुर्यः पावनः पवनात्मजः बन्धमोक्षकरः शीघ्र पर्वतोत्पाटनस्तथा दारिद्र्यभञ्जनश्रेष्ठ सुखभोगप्रदायकः वायुजातो महातेजः सूर्यकोटिसमप्रभः सुप्रभादीप्तिमद्भूतः दिव्यतेजस्विने नमः अभयङ्करमुद्राय अपमृत्युविनाशिने संग्रामे जयदात्रे च अविघ्नाय नमो नमः तत्त्वज्ञानामृतानन्द ब्रह्मज्ञो ज्ञानपारगः मेघनादप्रमोहाय हनुमद्ब्रह्मणे नमः रुच्याढ्यदीप्तबालार्क दिव्यरूप सुशोभितः प्रसन्नवदनश्रेष्ठ हनुमन्ते नमो नमः दुष्टग्रहविनाशश्च दैत्यदानवभञ्जनः शाकिन्यादिभूतहन्त्रे नमोस्तु श्री हनुमते महाधैर्य महाशौर्य महावीर्य महाबल अमेय विक्रमायैव हनुमन् वै नमोस्तुते दशग्रीव कृतान्ताय रक्षः कुलविनाशिने ब्रह्मचर्यव्रतस्थाय महावीराय ते नमः भैरवाय महोग्राय भीमविक्रमणाय च सर्वज्वरविनाशाय कालरूपाय ते नमः सुभद्रदा सुवर्णांग सुमंगल शुभंकर महाविक्रम सत्वाढ्यां दिङ्मण्डल सुशोभितां पवित्राय कपीन्द्राय नमस्ते पापहारिणे सुविद्यरामदूताय कपिवीराय ते नमः तेजस्वी शत्रुहावीरः वायुजः सम्प्रभावनः सुंदरो बलवान् शान्तः आञ्जनेय नमोस्तुते रामानंद जयकर जानकीश्वासदप्रभो विष्णुभक्त महाप्राज्ञ पिंगाक्ष विजयप्रद राजप्रदः सुमाङ्गल्यः सुभगो बुद्धिवर्धनः सर्वसम्पत्तिदात्रे च दिव्यतेजस्विने नमः कल्याणकीर्तये जयमङ्गलाय जगत्तृतीयं धवलीकृताय तेजस्विने दीप्तिदिवाकराय
नमोस्तु दीप्ताय हरीश्वराय महाप्रतापाय विवर्धनाय मनोजवायद्भूतवर्धनाय प्रौढप्रतापारुणलोचनाय नमोऽञ्जनानन्दकपीश्वराय कालाग्निदैत्यसंहर्तां सर्वशत्रुविनाशनः अचलोद्धारकश्चैव सर्वमङ्गलकीर्तिदः बलोत्कटो महाभीमः भैरवोमितविक्रमः तेजोनिधि कपिश्रेष्ठः सर्वारिष्टार्तिदुःखः उदधिक्रमणश्चैव लङ्कापुरविदाहकः सुभुजो द्विभुजो रुद्रः पूर्णप्रज्ञो नीलात्मजः राजवश्यकरश्चैव जनवश्यं तथैव च सर्ववश्यं सभावश्यं नमस्ते मारुतात्मज महापराक्रमाक्रान्तः यक्षराक्षसमर्दनः सौमित्रिप्राणदाता च सीताशोकविनाशनः रक्षोघ्नोऽञ्जनासूनुः केसरी प्रियनन्दन सर्वार्थदायको वीरः मल्लवैरिविनाशनः सुमुखाय सुरेशाय शुभदाय शुभात्मने प्रभावाय सुभावाय नमस्ते मिततेजसे वायुजो वायुपुत्रश्व कपीन्द्रः पवनात्मजः वीरश्रेष्ठ महावीर शिवभद्र नमोस्तुते भक्तप्रियाय वीराय वीरभद्राय ते नमः स्वभक्तजनपालाय भक्तोद्यानविहारिणे दिव्यमाला सुभूषाय दिव्यगन्धानुलेपिने श्रीप्रसन्नप्रसन्नाय सर्वसिद्धिप्रदो भव वातात्मजमिदं स्तोत्रं पवित्रं यः पठेन्नरः अचलां श्रियमाप्नोति पुत्रपौत्रादिवृद्धिदं धनधान्यसमृद्धिं च आरोग्यं पुष्टिवर्धनं बन्धमोक्षकरं शीघ्रं लभते वाञ्छितं फलं राज्यदं राजसन्मानं संग्रामे जयवर्धनं सुप्रसन्नो हनुमान् मे यशः श्रीजयकारकः अथ ध्यानम् उद्यनमार्ताण्डकोटिप्रकटरुचिकरं चारुवीरासनस्थं मौञ्जीयज्ञोपवीताभरणमुरुक्षिखा शोभितं कुण्डलाङ्गं भक्तानामिष्टदं तं प्रणुत मुनिजनं वेदनादप्रमोदं ध्यायेद्देवं विधेयं प्लवगकुलपतिं गोस्पदीभूतवार्धिं श्री हनुमान महावीरो वीरभद्रवरोत्तमः वीरशक्तिमतां श्रेष्ठो वीरेश्वरवरप्रदः यशस्करः प्रतापाढ्यो सर्वमङ्गलसिद्धिदः सानन्दमूर्तिर्गहनो गम्भीरस्सुरपूजितः दिव्यकुण्डलभूषाय दिव्यालङ्कारशोभिने पीताम्बरधरप्राज्ञ नमस्ते ब्रह्मचारिणे कौपीनवसनाक्रान्ता दिव्ययज्ञोपवीतिने कुमाराय प्रसन्नाय नमस्ते मौञ्जीधारिणे सुभद्रा शुभदाता च सुभगो रामसेवकः यशः प्रदो महातेजा बलाढ्यो वायुनन्दनः जितेन्द्रियो महाबाहुर वज्रदेहो नखायुधः सुराध्यक्षो महाधुर्यः पावनः पवनात्मजः बन्धमोक्षकरः शीघ्र पर्वतोत्पाटनस्तथा दारिद्र्यभञ्जनश्रेष्ठ सुखभोगप्रदायकः वायुजातो महातेजः सूर्यकोटिसमप्रभः सुप्रभादीप्तिमद्भूतः दिव्यतेजस्विने नमः अभयङ्करमुद्राय अपमृत्युविनाशिने संग्रामे जयदात्रे च अविघ्नाय नमो नमः
तत्त्वज्ञानामृतानंद ब्रह्मज्ञो ज्ञानपारगः मेघनाद प्रमोहाय हनुमद्ब्रह्मणे नमः रुच्याढ्य दीप्तबालार्क दिव्यरूप सुशोभितः प्रसन्नवदन श्रेष्ठ हनुमन्ते नमो नमः दुष्टग्रह विनाशश्च दैत्यदानवभञ्जनः शाकिन्यादिभूतहन्त्रे नमोस्तु श्री हनुमते महाधैर्य महाशौर्य महावीर्य महाबल अमेय विक्रमायैव हनुमन् वै नमोस्तुते दशग्रीव कृतान्ताय रक्षः कुलविनाशिने ब्रह्मचर्यव्रतस्थाय महावीराय ते नमः भैरवाय महोग्राय भीमविक्रमणाय च सर्वज्वरविनाशाय कालरूपाय ते नमः सुभद्रदा सुवर्णांग सुमंगल शुभंकर महाविक्रम सत्वाढ्यां दिङ्मण्डल सुशोभिता पवित्राय कपीन्द्राय नमस्ते पापहारिणे सुविद्यरामदूताय कपिवीराय ते नमः तेजस्वी शत्रुहावीरः वायुजस्संप्रभावनः सुंदरो बलवान् शान्तः आञ्जनेय नमोस्तुते रामानंद जयकर जानकीश्वासद प्रभो विष्णुभक्त महाप्राज्ञ पिंगाक्ष विजयप्रद राज्यप्रद सुमांगल्यः सुभगो बुद्धिवर्धनः सर्वसंपत्तिदात्रे च दिव्य तेजस्विने नमः कल्याणकीर्तये जयमंगलाय जगत्तृतीयं धवलीकृताय तेजस्विने दीप्तिदिवाकराय नमोस्तु दीप्ताय हरीश्वराय महाप्रतापाय विवर्धनाय मनोजवायद्भूतवर्धनाय प्रौढप्रतापारुणलोचनाय नमोऽञ्जनानन्दकपीश्वराय कालाग्निदैत्यसंहर्ता सर्वशत्रुविनाशनः अचलोद्धारकश्चैव सर्वमङ्गलकीर्तिदः बलोत्कटो महाभीमः भैरवोमितविक्रमः तेजोनिधि कपिश्रेष्ठः सर्वारिष्टार्तिदुःखः उदधिक्रमणश्चैव लङ्कापुरविदाहकः सुभुजो द्विभुजो रुद्रः पूर्णप्रज्ञो नीलात्मजः राजवश्यकरश्चैव जनवश्यं तथैव च सर्ववश्यं सभावश्यं नमस्ते मारुतात्मज महापराक्रमाक्रान्तः यक्षराक्षसमर्दनः सौमित्रिप्राणदाता च सीताशोकविनाशनः रक्षोघ्नोऽञ्जनासूनुश्केसरी प्रियनन्दन सर्वार्थदायको वीरः मल्लवैरिविनाशनः सुमुखाय सुरेशाय शुभदाय शुभात्मने प्रभावाय सुभावाय नमस्ते मिततेजसे वायुजो वायुपुत्रश्व कपीन्द्रः पवनात्मजः वीरश्रेष्ठ महावीर शिवभद्र नमोस्तुते भक्तप्रियाय वीराय वीरभद्राय ते नमः स्वभक्तजनपालाय भक्तोद्यानविहारिणे दिव्यमाला सुभूषाय दिव्यगन्धानुलेपिने श्री प्रसन्न प्रसन्नाय सर्वसिद्धिप्रदो भव वातात्मजमिदं स्तोत्रं पवित्रं यः पठेन्नरः अचलां श्रियमाप्नोति पुत्रपौत्रादिवृद्धिदं धनधान्यसमृद्धिं च आरोग्यं पुष्टिवर्धनं बन्धमोक्षकरं शीघ्रं लभते वाञ्छितं फलं राज्यदं राजसन्मानं संग्रामे जयवर्धनं सुप्रसन्नो हनुमान् मे यशः श्री जयकारकः अथ ध्यानं
उद्यनमार्ताण्डकोटिप्रकटरुचिकरं चारुवीरासनस्थं मौञ्जी यज्ञोपवीताभरणमुरुक्षिखा शोभितं कुण्डलाङ्गं भक्तानामिष्टदं तं प्रणुत मुनिजनं वेदनादप्रमोदं ध्यायेद्देवं विधेयं प्लवगकुलपतिं गोस्पदीभूतवार्धिं श्री हनुमान महावीरो वीरभद्रवरोत्तमः वीरशक्तिमतां श्रेष्ठो वीरेश्वरवरप्रदः यशस्करः प्रतापाढ्यो सर्वमङ्गलसिद्धिदः सानन्दमूर्तिर्गहनो गम्भीरस्सुरपूजितः दिव्यकुण्डलभूषाय दिव्यालङ्कारशोभिने पीताम्बरधर प्राज्ञ नमस्ते ब्रह्मचारिणे कौपीनवसनाक्रान्ता दिव्ययज्ञोपवीतिने कुमाराय प्रसन्नाय नमस्ते मौञ्जीधारिणे सुभद्रा शुभदाता च सुभगो रामसेवकः यशः प्रदो महातेजा बलाढ्यो वायुनन्दनः जितेन्द्रियो महाबाहुर वज्रदेहो नखायुधः सुराध्यक्षो महाधुर्यः पावनः पवनात्मजः बन्धमोक्षकरः शीघ्र पर्वतोत्पाटनस्तथा दारिद्र्यभञ्जनश्रेष्ठ सुखभोगप्रदायकः वायुजातो महातेजः सूर्यकोटिसमप्रभः सुप्रभादीप्तिमद्भूता दिव्यतेजस्विने नमः अभयङ्करमुद्राय अपमृत्युविनाशिने संग्रामे जयदात्रे च अविघ्नाय नमो नमः तत्त्वज्ञानामृतानन्द ब्रह्मज्ञो ज्ञानपारगः मेघनादप्रमोहाय हनुमद्ब्रह्मणे नमः रुच्याढ्यदीप्तबालार्क दिव्यरूप सुशोभितः प्रसन्नवदनश्रेष्ठ हनुमन्ते नमो नमः दुष्टग्रहविनाशश्च दैत्यदानवभञ्जनः शाकिन्यादिभूतहन्त्रे नमोस्तु श्रीहनुमते महाधैर्य महाशौर्य महावीर्य महाबल अमेय विक्रमायैव हनुमन्वे नमोस्तुते दशग्रीव कृतान्ताय रक्षः कुलविनाशिने ब्रह्मचर्यव्रतस्थाय महावीराय ते नमः भैरवाय महोग्राय भीमविक्रमणाय च सर्वज्वरविनाशाय कालरूपाय ते नमः सुभद्रदा सुवर्णांग सुमंगल शुभंकर महाविक्रम सत्वाढ्यां दिङ्मण्डल सुशोभिता पवित्राय कपीन्द्राय नमस्ते पापहारिणे सुविद्यरामदूताय कपिवीराय ते नमः तेजस्वी शत्रुहावीरः वायुजस्संप्रभावनः सुंदरो बलवान् शान्तः आञ्जनेय नमोस्तुते रामानंद जयकर जानकीश्वासद प्रभो विष्णुभक्त महाप्राज्ञ पिंगाक्ष विजयप्रद राज्यप्रद सुमांगल्यः सुभगो बुद्धिवर्धनः सर्वसंपत्तिदात्रे च दिव्य तेजस्विने नमः कल्याणकीर्तये जयमंगलाय जगत्तृतीयं धवलीकृताय तेजस्विने दीप्ति दिवाकराय नमोस्तु दीप्ताय हरीश्वराय महाप्रतापाय विवर्धनाय मनोजवायद्भूतवर्धनाय प्रौढ़प्रतापारुणलोचनाय नमोऽञ्जनानन्दकपीश्वराय कालाग्निदैत्यसंहर्ता सर्वशत्रुविनाशनः अचलोद्धारकश्चैव सर्वमङ्गलकीर्तिदः
बलोत्कटो महाभीमः भैरवोमितविक्रमः तेजोनिधि कपिश्रेष्ठः सर्वारिष्टार्तिदुःखः उदधिक्रमणश्चैव लङ्कापुरविदाहकः सुभुजो द्विभुजो रुद्रः पूर्णप्रज्ञो नीलात्मजः राजवश्यकरश्चैव जनवश्यं तथैव च सर्ववश्यं सभावश्यं नमस्ते मारुतात्मज महापराक्रमाक्रान्तः यक्षराक्षसमर्दनः सौमित्रिप्राणदाता च सीताशोकविनाशनः रक्षोघ्नोऽञ्जनासूनुश्च केसरी प्रियनन्दनं सर्वार्थदायको वीरः मल्लवैरिविनाशनः सुमुखाय सुरेशाय शुभदाय शुभात्मने प्रभावाय सुभावाय नमस्ते मिततेजसे वायुजो वायुपुत्रश्व कपीन्द्रः पवनात्मजः वीरश्रेष्ठ महावीर शिवभद्र नमोस्तुते भक्तप्रियाय वीराय वीरभद्राय ते नमः स्वभक्तजनपालाय भक्तोद्यानविहारिणे दिव्यमाला सुभूषाय दिव्यगन्धानुलेपिने श्रीप्रसन्नप्रसन्नाय सर्वसिद्धिप्रदो भव वातात्मजमिदं स्तोत्रं पवित्रं यः पठेन्नरः अचलां श्रियमाप्नोति पुत्रपौत्रादिवृद्धिदं धनधान्यसमृद्धिं च आरोग्यं पुष्टिवर्धनं बन्धमोक्षकरं शीघ्रं लभते वाञ्छितं फलं राज्यदं राजसन्मानं संग्रामे जयवर्धनं सुप्रसन्नो हनुमान् मे यशः श्रीजयकारकः अथ ध्यानम् उद्यनमार्ताण्डकोटिप्रकटरुचिकरं चारुवीरासनस्थं मौञ्जीयज्ञोपवीताभरणमुरुक्षिखा शोभितं कुण्डलाङ्गं भक्तानामिष्टदं तं प्रणुत मुनिजनं वेदनादप्रमोदं ध्यायेद्देवं विधेयं प्लवगकुलपतिं गोस्पदीभूतवार्धिं श्री हनुमान महावीरो वीरभद्रवरोत्तमः वीरशक्तिमतां श्रेष्ठो वीरेश्वरवरप्रदः यशस्करः प्रतापाढ्यो सर्वमङ्गलसिद्धिदः सानन्दमूर्तिर्गहनो गम्भीरस्सुरपूजितः दिव्यकुण्डलभूषाय दिव्यालङ्कारशोभिने पीताम्बरधर प्राज्ञ नमस्ते ब्रह्मचारिणे कौपीनवसनाक्रान्ता दिव्ययज्ञोपवीतिने कुमाराय प्रसन्नाय नमस्ते मौञ्जीधारिणे सुभद्रा शुभदाता च सुभगो रामसेवकः यशः प्रदो महातेजा बलाढ्यो वायुनन्दनः जितेन्द्रियो महाबाहुर वज्रदेहो नखायुधः सुराध्यक्षो महाधुर्यः पावनः पवनात्मजः बन्धमोक्षकरः शीघ्र पर्वतोत्पाटनस्तथा दारिद्र्यभञ्जनश्रेष्ठ सुखभोगप्रदायकः वायुजातो महातेजः सूर्यकोटिसमप्रभः सुप्रभादीप्तिमद्भूता दिव्यतेजस्विने नमः अभयङ्करमुद्राय अपमृत्युविनाशिने संग्रामे जयदात्रे च अविघ्नाय नमो नमः तत्त्वज्ञानामृतानन्द ब्रह्मज्ञो ज्ञानपारगः मेघनादप्रमोहाय हनुमद्ब्रह्मणे नमः रुच्याढ्यदीप्तबालार्क दिव्यरूप सुशोभितः प्रसन्नवदनश्रेष्ठ हनुमन्ते नमो नमः दुष्टग्रहविनाशश्च
दैत्यदानवभञ्जनः शाकिन्यादिभूतहन्त्रे नमोऽस्तु श्री हनुमते महाधैर्य महाशौर्य महावीर्य महाबल अमेय विक्रमायैव हनुमन् वै नमोऽस्तुते दशग्रीव कृतान्ताय रक्षः कुलविनाशिने ब्रह्मचर्यव्रतस्थाय महावीराय ते नमः भैरवाय महोग्राय भीमविक्रमणाय च सर्वज्वरविनाशाय कालरूपाय ते नमः सुभद्रदा सुवर्णांग सुमंगल शुभंकर महाविक्रम सत्वाढ्यां दिङ्मण्डल सुशोभिता पवित्राय कपीन्द्राय नमस्ते पापहारिणे सुविद्यरामदूताय कपिवीराय ते नमः तेजस्वी शत्रुहावीरः वायुजस्संप्रभावनः सुन्दरो बलवान् शान्तः आञ्जनेय नमोऽस्तु ते रामानन्द जयकर जानकीश्वासद प्रभो विष्णुभक्त महाप्राज्ञ पिंगाक्ष विजयप्रद राज्यप्रद सुमांगल्यः सुभगो बुद्धिवर्धनः सर्वसंपत्तिदात्रे च दिव्य तेजस्विने नमः कल्याणकीर्तये जयमंगलाय जगत्तृतीयं धवलीकृताय तेजस्विने दीप्ति दिवाकराय नमोस्तु दीप्ताय हरीश्वराय महाप्रतापाय विवर्धनाय मनोजवायद्भूतवर्धनाय प्रौढप्रतापारुणलोचनाय नमोऽञ्जनानन्दकपीश्वराय कालाग्निदैत्यसंहर्ता सर्वशत्रुविनाशनः अचलोद्धारकश्चैव सर्वमङ्गलकीर्तिदः बलोत्कटो महाभीमः भैरवो मितविक्रमः तेजोनिधि कपिश्रेष्ठः सर्वारिष्टार्तिदुःखः उदधिक्रमणश्चैव लङ्कापुरविदाहकः सुभुजो द्विभुजो रुद्रः पूर्णप्रज्ञो नीलात्मजः राजवश्यकरश्चैव जनवश्यं तथैव च सर्ववश्यं सभावश्यं नमस्ते मारुतात्मज महापराक्रमाक्रान्तः यक्षराक्षसमर्दनः सौमित्रिप्राणदाता च सीताशोकविनाशनः रक्षोघ्नोऽञ्जनासूनुः केसरी प्रियनंदन सर्वार्थदायको वीरः मल्लवैरिविनाशनः सुमुखाय सुरेशाय शुभदाय शुभात्मने प्रभावाय सुभावाय नमस्ते मिततेजसे वायुजो वायुपुत्रश्व कपीन्द्रः पवनात्मजः वीरश्रेष्ठ महावीर शिवभद्र नमोस्तुते भक्तप्रियाय वीराय वीरभद्राय ते नमः स्वभक्तजनपालाय भक्तोद्यानविहारिणे दिव्यमाला सुभूषाय दिव्यगन्धानुलेपिने श्रीप्रसन्नप्रसन्नाय सर्वसिद्धिप्रदो भव वातात्मजमिदं स्तोत्रं पवित्रं यः पठेन्नरः अचलां श्रियमाप्नोति पुत्रपौत्रादिवृद्धिदं धनधान्यसमृद्धिं च आरोग्यं पुष्टिवर्धनं बन्धमोक्षकरं शीघ्रं लभते वाञ्छितं फलं राज्यदं राजसन्मानं संग्रामे जयवर्धनं सुप्रसन्नो हनुमान् मे यशः श्रीजयकारकः अथ ध्यानम् उद्यनमार्ताण्डकोटिप्रकटरुचिकरं चारुवीरासनस्थं मौञ्जीयज्ञोपवीताभरणमुरुक्षिखा शोभितं कुण्डलाङ्गं भक्तानामिष्टदं तं प्रणुत मुनिजनं वेदनादप्रमोदं ध्यायेद्देवं विधेयं प्लवगकुलपतिं
गोस्पदी भूतवार्धें श्री हनुमान महावीरो वीरभद्रवरोत्तमः वीरशक्तिमतां श्रेष्ठो वीरेश्वरवरप्रदः यशस्करः प्रतापाढ्यो सर्वमङ्गलसिद्धिदः सानन्दमूर्तिर्गहनो गम्भीरस्सुरपूजितः दिव्यकुण्डलभूषाय दिव्यालङ्कारशोभिने पीताम्बरधरप्राज्ञ नमस्ते ब्रह्मचारिणे कौपीनवसनाक्रान्ता दिव्ययज्ञोपवीतिने कुमाराय प्रसन्नाय नमस्ते मौञ्जीधारिणे सुभद्रा शुभदाता च सुभगो रामसेवकः यशः प्रदो महातेजा बलाढ्यो वायुनन्दनः जितेन्द्रियो महाबाहुर वज्रदेहो नखायुधः सुराध्यक्षो महाधुर्यः पावनः पवनात्मजः बन्धमोक्षकरः शीघ्र पर्वतोत्पाटनस्तथा दारिद्र्यभञ्जनश्रेष्ठ सुखभोगप्रदायकः वायुजातो महातेजः सूर्यकोटिसमप्रभः सुप्रभादीप्तिमद्भूता दिव्यतेजस्विने नमः अभयङ्करमुद्राय अपमृत्युविनाशिने संग्रामे जयदात्रे च अविघ्नाय नमो नमः तत्त्वज्ञानामृतानन्द ब्रह्मज्ञो ज्ञानपारगः मेघनादप्रमोहाय हनुमद्ब्रह्मणे नमः रुच्याढ्यदीप्तबालार्क दिव्यरूप सुशोभितः प्रसन्नवदनश्रेष्ठ हनुमन्ते नमो नमः दुष्टग्रहविनाशश्च दैत्यदानवभञ्जनः शाकिन्यादिभूतहन्त्रे नमोस्तु श्री हनुमते महाधैर्य महाशौर्य महावीर्य महाबल अमेय विक्रमायैव हनुमन् वै नमोस्तुते दशग्रीव कृतान्ताय रक्षः कुलविनाशिने ब्रह्मचर्यव्रतस्थाय महावीराय ते नमः भैरवाय महोग्राय भीमविक्रमणाय च सर्वज्वरविनाशाय कालरूपाय ते नमः सुभद्रदा सुवर्णांग सुमंगल शुभंकर महाविक्रम सत्वाढ्य दिग्मंडल सुशोभिता पवित्राय कपीन्द्राय नमस्ते पापहारिणे सुविद्यरामदूताय कपिवीराय ते नमः तेजस्वी शत्रुहावीरः वायुजः संप्रभावनः सुंदरो बलवान् शान्तः आञ्जनेय नमोस्तुते रामानंद जयकर जानकीश्वासदप्रभो विष्णुभक्त महाप्राज्ञ पिंगाक्ष विजयप्रद राज्यप्रद सुमांगल्यः सुभगो बुद्धिवर्धनः सर्वसंपत्तिदात्रे च दिव्यतेजस्विने नमः कल्याणकीर्तये जयमंगलाय जगत्तृतीयं धवलीकृताय तेजस्विने दीप्तिदिवाकराय नमोस्तु दीप्ताय हरीश्वराय महाप्रतापाय विवर्धनाय मनोजवायद्भूतवर्धनाय प्रौढप्रतापारुणलोचनाय नमोऽञ्जनानन्दकपीश्वराय कालाग्निदैत्यसंहर्ता सर्वशत्रुविनाशनः अचलोद्धारकश्चैव सर्वमङ्गलकीर्तिदः बलोत्कटो महाभीमः भैरवो मितविक्रमः तेजोनिधि कपिश्रेष्ठः सर्वारिष्टार्तिदुःखः उदधिक्रमणश्चैव लङ्कापुरविदाहकः सुभुजो द्विभुजो रुद्रः पूर्णप्रज्ञो नीलात्मजः राजवश्यकरश्चैव जनवश्यं तथैव च
सर्ववश्यं सभावश्यं नमस्ते मारुतात्मज महापराक्रमाक्रान्तः यक्षराक्षसमर्दनः सौमित्रिप्राणदाता च सीताशोकविनाशनः रक्षोघ्नोऽञ्जनासूनुः केसरी प्रियनन्दनं सर्वार्थदायको वीरः मल्लवैरिविनाशनः सुमुखाय सुरेशाय शुभदाय शुभात्मने प्रभावाय सुभावाय नमस्ते मिततेजसे वायुजो वायुपुत्रश्व कपीन्द्रः पवनात्मजः वीरश्रेष्ठ महावीर शिवभद्र नमोस्तुते भक्तप्रियाय वीराय वीरभद्राय ते नमः स्वभक्तजनपालाय भक्तोद्यानविहारिणे दिव्यमाला सुभूषाय दिव्यगन्धानुलेपिने श्रीप्रसन्नप्रसन्नाय सर्वसिद्धिप्रदो भव वातात्मजमिदं स्तोत्रं पवित्रं यः पठेन्नरः अचलां श्रियमाप्नोति पुत्रपौत्रादिवृद्धिदं धनधान्यसमृद्धिं च आरोग्यं पुष्टिवर्धनं बन्धमोक्षकरं शीघ्रं लभते वाञ्छितं फलं राज्यदं राजसन्मानं संग्रामे जयवर्धनं सुप्रसन्नो हनुमान् मे यशः श्रीजयकारकः।